भजन। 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 हा। भजनचा 80-90 किलो वजन। वजन। भजन सांभळे सारू चावच चित। सुंदर सांभळ रे छे। भगवान शोभा। भजन सांभळे सारू चित। एके चित्तेती सांभळो। शरीर जितो रकाडे सारू शरीर पीत। पित्त न वेतो। केदीनी डोकरी डोकरा हे बगर पितेरा। हा। पालकती मारन बेस, लांबी टांग करन बेठूच काय, हन करन कसलो। कारण शरीर जितो रकाडे सारू शरीर पीत। पित्त, हा। आणि संसार जर चलावे तो वीत। संसारे मा वित्त चाव, पिसा चाव। ये शिवाय मेरे प्यारे भाइयों, पर्याय छेनी। हा। एक नंबर तांडो, ये तांडेश्वरी तांडो मा भक्कम देखो, मार माथे पर लटा छेनी ओतरा तांडा देख लीधो। साहेब, येंदून काय परभाती? तांडो म्हणजे तांडोच महाराजी। परभाती। मग तो असो वाटच, परभाती। तम एक काम करो, पुरे तांडेवाळ मनक्या मनक्या तम काई करो, एक ओरडाम पग धो। अन तम डालाम पग धो या। म 300-400 बिसलेरी भरू छून हमार मालेगाव तालुकाम ले जान परावू छू लोक। हवा खतरनाक तांडो वाटून बामणी। नाने मोठे सदर बेटे जनी आये बेतानी जवळपास दियाळे वास्ते आवगे नी। कारण मेरे प्यारे भाई, दी भजनेर चानस दिनी जर तमार तांडेर आभार मानतानी मार भजनेर सुरुवात। जीभलडी तू सलकणी ए। वा वा। जीभलडी तू सलकणी ए, सरत सांभाळन बोल। बापरे। हिरा मणीच कोठडी ए। ये ना। दमे दमेती खोल। मेरे प्यारे भाइयों, हाँ, भगवान परमात्मा आपणे शरीरे पर हायवे जे दे मेलो तो वती सदरी सांच जीभ। खतरनाक जीभ छ। जीभलडी तू सलोकणी, सांची सांच। परंतु सांभाळन बोल। हरका छेनी कसन जीभ आहे ना। भयानक छेनी ते। सांभाळन बोल करन की। कारण मेरे प्यारे भाई, तमार समोर भजन। हा के। ए याडी। आवगी काय? आज ये रेडवा तांडे माई। आवगी हो। याला 3 वाजता बोलावलो। आजो, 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 आजो। आजो बेटीची आता। आता बेटीची। हमारी याडी दुख खतम कर, हमारे भाई बंदे दुख खतम कर, हमारे जवान छचारों मोटी मोटी नौकरी लगा दे। हाँ। आजो या, आजो। तन मन धनेती बलावू छू, शरीर मा हाडका, कळसो कळसो काई गोड रका। आता नी येणू नी येस तर। हाँ। ई आसो मार्गन कटाणो देतो जो शाणा तू। हमार बलदेव बापू, ये बापू सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हे जर दिलं मले तर मा फ्यूज उडून जाते। करतानी तमार समोर भजन। हाँ। जो भी हरि का होता है, ये हरि उसी का होता। ए जो भी हरि का होता रे प्रभु। हाँ भैया। ए हरि उसी का होगा। अरे जो भी हरि का होगा रे प्रभु। ए हरि उसी का होगा। हरि की हो गई मीरा बाई, हरि की हो गई मीरा बाई। आपने दिया जहर का प्याला, सीता ने दिया इश्क का प्याला। वो तो हंसत हंसत पराई रे प्रभु। हाँ। ए हरि हरि का होगा, ए जो भी हरि का होगा। हरि की हो गई मीराबाई। हरि की हो गई मीराबाई। बाप ने दिया विष का प्याला। पिता ने दिया जहर का प्याला। वो हंसत हंसत बचाई रे प्रभु, हरि उसी का होता। मेरे प्यारे भाई, काई लागेनी। संत केना के। भगवान परमात्मार नाम लेसार काई लागेनी। काई लागेनी। काई लागेनी। पिसा लागेनी, पिसा लागेनी, टका लागेनी, काम करणू लागेनी। संत केना के बसता हरी, उठता हरी। हा। बसता हरी। बसता हरी। उठता हरी। उठता हरी। चालता हरी। चालता हरी। बोलता हरी। बोलता हरी। खाता हरी। खाता हरी। पीता हरी। पीता हरी। निजता हरी। निजता हरी। कांडता हरी। कांडता हरी, भांडता हरी। भांडता हरी। भगवान परमात्मा नाम है। दुख आई नी, दुख। दुख आई नी, दुख। भांडेर जरी रे ते राम्या। राम्या। रामेर नाम लेन भांडेरो। हे हनुमानेस मुंडेरा, हनु भांडेरो। पण नाम आवच। कारण मेरे प्यारे भाई। हरि का हो गया भक्त प्रहलादा, हरि का हो गया भक्त प्रहलादा। बोल, बोल, बोल। पिता ने फेंका पहाड़ पर से, बाप ने फेंका पहाड़ पर से। ए हाथों में उसको खेला रे प्रभु। हाँ। ए हरि उसी का होगा, ए जो भी हरि का होगा रे प्रभु। ए हरि उसी का होगा। हरि का हो गया भक्त प्रहलादा। हरि का हो गया भक्त प्रहलाद। बाप ने फेंका पहाड़ पर से। पिता ने फेंका पहाड़ पर से। भगवान काई करच? हाँ। भगवान हेट पड़े दच? पड़े देनी। हाथों में उसको झेला रे प्रभु, हरि उसी का होता। मेरे प्यारे भाई, काई आय दे, काई जाय दे। तू अब अमेरिका फक्त भगवानेर नाम लो। अमेरिका को तो वो तो 15 दिन हम जाऊ करू छु। मार छे रे कन। अमेरिका मार हमेशा रावणो जावणो छो, 1.5 महीना माई, 2 महीना माई, 15 दिन। मार छे रे कन जाऊ। छिचापर काई करत होतो? मार दोई छिचापर होत। नोकरी लगा। नोकरी छे होतो। हाँ। काई करत? भेसी भोंदरे छो। नानक्या छोरा तो जाच के सामे। जोनी बकम पगार मळते तो काई मालम छ बा। केम देमरो तो। म्हणजे बोलत कधी तू रे? हा, वत केतो मा, वत केतो ना, एवढी पण कळेनी महाराज भजन। कळत, कळत। कळ जाय। आणि तू अमेरिका भजन एम जर बोलो, छचारेन कळेनी। हा, ओवडी भजन वेगळं, ओवडी भजन बोलो मा। केर समोर? खतरनाक भजन बोलो, बोलो तो तेजे पर। केर समोर? ट्रम्प येतो नी? Trump. Trump, Trump. ते राष्ट्रपती काय ना वो? ट्रम्प। ट्रम्प। भजन बोलो, उठून 1500 रुपया इनाम दिनो। 1500 दिनो काय? ट्रम्प। सोनिया गांधी रिसाई हुई 2500 दिनो। तिकीट निकळ बस। और ईर्ष्यापती नी हो। खूपच कोरी आज छेनी, ओनच मतदान दू छु मा। कुणसं बोलतो भजन? वो भजन बोलो, यूं कळ जाय जावा। लटके न बोलू वर्तमान खोटे। आम्ही लटके न बोलू वर्तमान खोटे। आम्ही लटके न बोलू वर्तमान खोटे। लटके न बोलू वर्तमान खोटे। आम्ही लटके काय केव भजन? लटके ना बोलू वर्तमान खोटे। दनेन गर्मी फुटच नाही? फुटी नी। हा। दनेन तो गर्मी फुटी, चिलटा हवा घाला। थोडं कोणी सो? वो जान केरो चिलटा। फुका तो गर्मी रे, इसके हवा घाल कर चला। मोट मोट बता रहा ना तो क्लास बस दे। अरे, आपला अमेरिका आंग जाय नंतर भजन फडकत आहे। अरे, ओवडी लोक खूप खतरनाक छ पवार। लोक खतरनाक छ महाराज आंग। चिलटा तो हवा घालो, तो आजी देखाय काईच। ये वरती चिमणी चढती चाल, खावा खासी कोळा। ए वरती चिमणी चढती चाल, खावा खासी कोळा। वरती चिमणी चढती चाल, खावा खासी कोळा। ए वरती चिमणी चढती चाल, खावा खासी कोळा। मरत्या झाडे चिमणी बेटी। मरत्या झाडे चिमणी बेटी। ओ काई के भजन? वरती चिमणी चढती चाल, खाव कासी कोळा। चुकी, चुकी। ई आपणे घरे मुंडा के। चिमणी। वावडी चिमणी। चलकोडी, हा। वरती चिमणी चढती चाल, खाव कासी कोळा। आवडा, आवडा। मरचार झाडे पर चिमणी बेटी। वर डाला आवडा डोळा। डाला आवडा डोळा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। मस्त भजन तिकडे। सपने में कोई अमेरिका। हम काही जरूरी। तुम काय मालूम तो बाबा। शाम्या, हाताने जाऊ करू नमा। केवढे देखडू तू। कपडा जायचे नी। खतरनाक कारभार तुम्हारो। कते लगा वो तो भजन। वरती चिमणी चढती चाल, खाव कासी कोळा। मरचार झाडे पर चिमणी बेटी, डाला आवडा डोळा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। अरे, आम काहीच। आजी काहीच महाराज। हा। काहीच देखा नाही आव। हा। काहीच देखा नाही। ए धनेरा तो हांग दिनो बुलाय बावन गाव। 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 आंग किडी न तो मुतणी आई। किडी न तो मुतणी आई। धनेरा तो हांग दिनो बुरागे बावन गामा। अरे मरचा ठेसा खादो, तमारा तीन वेळ खादो, चार वेळ हांगेन गयो। अन किडी न तो मुतणी आई। शेवेरा लेगी गामा, मी लटके ना बोलू वर्तमान खोटे। सदर धोदान जल्लेगी श्याम्या। कोण काय मालम जो बाबा। किन देखलो तू? आजी काहीच महाराज। काहीच आजी। काही जरा। या उतर तो जगे मुसो खालो बारो वागे। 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 आता खान फुकरे गो। आता खान फुकरे गो। काही कशाला भजन? केवढे देखलो तू? उंदर तो जंगले मुसो खादो बार वागा। अतरा खान भूको रेवो। केरो मिनी कतेसी लाभा, मी लटके ना बोलू वर्तमान खोटे। 12 वाघ। 12 वाघ खातानी उंदर मिनी टपरो। हमार भाऊ DD Banjara YouTube channel Akola येर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। आणि तेरवी हो, तमार बाया नातरा हो, तमार असे कार्यक्रम हो, मोठे मोठे कुणसी कार्यक्रम आपणे तांडे में वेते भी है, तो हमार DD Banjara YouTube channel Dilip भाऊ। दिलीप भाऊ हमारो पवार। पवार insurance and investment. LIC, Pawar, LIC. Pawar insurance investment. काई काई छ मारा? पवार insurance and Pawar internet insurance. Insurance. ये भिया सामुती 101 रुपया सप्रेम भेट दिनो। मोटे मोटे कार्याम बलावे, बलाते जा। 50-50 रुपया कमी लेतानी आपणे गोरगाम में गरीब समाजेर काम करच। धन्यवाद छ मेरे प्यारे भाई। और वोर सामुती बक्षीस मळे, वो भगवान हजार आदि दे, सेवालाल महाराज वोन बरकत दे कमाई माईन। करन। हा। हे साधू संतांच्या पिता पिके भजन गाती। साधू संतांच्या पिता पिके भजन गाती। साधू संतांच्या पिता पिके भजन गाती। हे साधू संतांच्या पिता पिके भजन गाती। हे जे भजन खोटो किया। हा, जे भजन खोटो किया। ओ करतानी साधू संतेर विचारेती चालो। एकनाथ महाराज आंगाडी सदानंद। हा। कीर्तन करतो तो। आंगाडी एकनाथ बाबा काई कर, कीर्तन कर, कीर्तन। कीर्तन सामळे कोनी लोक। कीर्तन कर, पब्लिक आजा। हा। आणि कीर्तनेन उभो रेऊन आंकी मिचली तो पब्लिक धाव जा। पछू भारूड तयार किदो। पछू काई किदो? एकनाथ महाराज भारूड तयार किदो। हा, मनोरंजनातून। मनोरंजनातून पण होतं। सुंदर असं। वसोच हमारी आज कोई आपणे आता तीन भजन मंडळ तमार मनोरंजन किदे, तमने ना आची आची शिकवाडी दिने। संदेश देता। ठीक है बा, ये तिन्ही महाराज मार तो काही चाले नी, ये तो फोटा पाड्यावर उभे मा। दुआदार बेटी करू तुम्ही बी। पण बाबा चालो बा। ठीक छे, धन्यवाद। हा। हा, तो शेवटी दृष्टांत देते रो। आजी एक बोलू। लढिया रे समाज मारो स्वाभिमानेती लढिया। लढेनच चाय। वेळ देखतानी आपोआप रण चढिय। हा। बलिकानी लोई आपणो जमी पर रडिय। पण एक दन समाज कमी पडिय। वावडा। आजी काई छ? लढिय रे समाज मारो स्वाभिमानेती लढिय। वेळ देखतानी आपोआप रण चढिय। बलिकानी लोई आपणो जमी पर रडिय। पण एक दन समाज कमी पडिय, हा। मेरे प्यारे भाई, हा। एके जुटेती रेतानी, एके मतेती रेतानी, एक विचारेती रेतानी, आपणे समाजेर पाऊल आंग बढा। देशेरो विकास, बस भजन काई करते? हा। तांडे तांडे मेकी रकाडो, मत पाडजो फुट। चुगली लगायवाळो कोर। चुगली लगायवाळो कोर। छेटीती मजा लूट। बाजूती मजा लूट। कचऊ। आवचू, आपणे तांडेमा आवचू। आवचू, हा। हो, श्याम नाईक। भरा फारम। भरा। भरा, पैसे मी पुरवतो। येन कचू। ये विजयान बी कचू, विजू नाईक, तुम्ही भरा फारम। हा। तुम्हाला पैसे मी पुरवतो, तुमचा 2 एकर माझोडी मारून द्या। दोई माईती कोई जरी आतो मनक्या वर। बरोबर। आपणे तांडेम लढाई लगादच आणि आपणे समाजेरच मनक्या लढावच। असे लोक छ मेरे प्यारे भाइयो। तांडे तांडे मेकी रकाडो, मत पाडजो फुट। चुगली लगावाळो कोर, बाजूती मजा लूट। आपणे मजा लुटरेच रे। छेटीती हास पडे। याडीसु लुटरेच। भगवानसु या देवेसु लुटरेच रे आपणी मजा। संभाळन रो, संभाळन तांडा चला, संभाळन भाई भाईती वागो। हा। लेन काई कोनी आयचा या, कडे कंदुरी तका तोळच। आजी काई? काई रे नी आपणे। हा। आजी काईच। ए कर्मचारी अधिकारी, ए! देखो समाज। कर्मचारी अधिकारी देखो समाजेन होटो। प्रत्येक कर्मचारी जर ठरा नाके की म दी मनक्या लगाऊच करा। कर्मचारी अधिकारी देखो समाजेन होटो। हमार सर, कमीत कमी आता 4 वाजे कधी बेटोच, 4 वाजे कधी म आये जना देखो रोज सर। कर्मचारी अधिकारी देखो समाजेन होटो। अरे नाईक नेता आपणे सारू हिंडो चला। धाटो, धाटो। खतम लागून मार माथे पट्टा छेनी। काहीच फरक पडी नी, नी, हसन कमाना का तरी घोडा आपण। भयानक वेला की तो रे, भयानक। ये विरोधेम एकी बगम लोक वेते, एकलो तर नी। हा, एकलो तर। एकलो तर नी, कतराक लोक विरोधेम वेते, जना काही गोरमाटी वेते कोई? 11.5 वर्ष नो। 11.5 वर्ष मुख्यमंत्री रेन और विरोधेम लोक र। आगाडी दुश्मनेर काम करा, हा। चोरो काम करा। कारण मेरे प्यारे भाइयो, तळमळावतो जीव समाजे सारा, पण काई करू, चाले नी। शेवटी एकच केवण का समाजेना। हा। हा। ए देव गोविंदा, बंदा देव देव। जरा उठ। ए देव देव देव, काय काय हेरो। ए लोक सगळे दादा। ए लोक सगळे दादा। मेरे प्यारे भाइयों, भाई भाई मरताणी रो, सदर वेन। ढेर वेगो सोयरो। हा, बसो कोनी, बसो। ढेर वेगो भिया, तांडे बेसेरो। घर कतीतरी एक कोळका वेताणी कपची रमेरो। जरा उठ। उठ जरा, हा। देखनी, आवडा को जरांगे। आपण लोक चालता। घणा सळगे आपण। हा। कारण मेरे प्यारे भाइयो, शाम्या, जास्त मार जीव तळमळा मत तू। केवढे टेकडोस तू। कारण मेरे प्यारे भाई, ठीक छे, तमार समोरती भजन बोले संधी दिने। लोक चांदा चलगे, आपण कांदा साटा तोडरे। हा। हा, यादीवाळ माईके कना कृपा करो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।